सेठिन। घर मा। कोई हवव सियान सियानिन हो? हाँ, हवन। सर्वे करे आए हन। हाँ मैडम, ए दे हवंव। रुको जरा, सबर करो। जेन पूछबो तेला सही सही बताबे। हाँ मैडम। तुंहर घर गाड़ी हवय? नहीं। खदर छानी घर हवय? हाँ, हवय मैडम। तोर घर गैस सिलेंडर हवय? नहीं मैडम। तोर घर मोबाइल हवय? नहीं मैडम। त तोर घर कुछुच नहीं हे ओ? हमार घर कुछुच नहीं हे मैडम, हमन एकदम गरीब हवन। अरे हमार घर कहाँ हे मोबाइल हो? अम्मा, पापा के मोबाइल हवे। आ मम्मी, आ तो। घर गाड़ी हवय? हाँ। तो गैस सिलेंडर हवय? हाँ। मोबाइल हवय? हाँ। हमार घर नहीं हवय मैडम कुछ, लइका झूठ बोलथे। बिकट दोगली बानी हवस ओ, अब तो मैं सही सही लिखहूँ, देखबे ना। हमार घर कुछु रहय, मैं जइसनेच कहत हंव ना, वइसनेच लिखा, नहीं तुमला हिच में चाट दूँ। दीदी सही मार, चल भागी लो। मम्मी के गाल ल काट।